उके फारका बीमारी रहे, मिर्गी रहे, लेकिन हमारे धर्मगुरु बोले कि सजेशन दिए कि यहाँ लेकर आओ पिंकी धर्म आयो घर और यहाँ गच पंग कर ली तो ले देखा नहीं, बिना दवाई के, बिना दवाई बीरो के हमर बेटा कर दुयो किडनी कर पथरी खत्म। और विकलांग ठेहुआ उठे नहीं पारत रहे, वो उठ के बैठे लगलक। और जे छोटका नाती के रहे हरका बीमारी, ओहो खत्म। तो ये जादू लखे खत्म हो गया। तो आदमी के हम कहे चाहिए, तोहरे मन भी बढ़िया से ध्यान भजन में करा। भजन करे के बेरा कहीं ई दिमाग कहीं धर्म दूसर जगह नहीं होए के चाहिए। जहाँ पर ध्यान भजन करे थी, वह जगह रहा, वह जगह दिमाग के रखे के चाहिए। मन को सीख, एगो किताब मिलेला, मन को सीख, मन को सिखाने वाला। तो अबरी हमार भाई गोतिया बंटवारा में जमीन के विषय में थोड़ा सा हल्का सा बताती। तो वो मन कहना कि नहीं, लॉटरी होगा जमीन को, तीन चार जगह जमीन था, लॉटरी होगा। हम कहे कि ठीक है, लॉटरी होगा होगा। तो जमीन के नाप दिलक अमीन और हम कहली कि ई दने हो जाता यार, यो इतना मन कहल हो। हैं? लॉटरी करला, उन्हें जमीन हो गेला। और एक जगह गेली, वो जगह गेली, गड्ढा रहे उस जगह में, तनी दोइन बने के लगे, खेत बहुत सुपट है पानी की जगह में। वहाँ कहली, ये आइयो इतना मनो को पहन बहुत बढ़िया था, मनो पहन धर्म गुरु को मनो बेटा मनो। लेकिन हुआ भी होला, हुआ भी लॉटरी हुए होला, हुए होला, जहाँ हम सोचली हुए होला। फिर घर बंटवारा में हुए लगलक घर जमीन। हमके आज तो हमार घर धइस जातक बंटवारा होतक होले, आधा घर पे चल जाता, अब का करब? तब फिर आइयो, कहली, आइयो का लखे होई, बैठ जातक बेटा, बैठ जातो, चिंता ना कर। तले हुआ नापी जोखी होलक, तले का घर और घर से और बेसी जमीन मिल गया। तले आप का कह हैं हैं? तो इकर से बढ़िया का चाहिए?